दोस्तों हक मौजूद नमस्ते ऐं सलाम। पाण मौजूद आहियूं सिंध जे ख़ूबसूरतीअ जे बिल्कुलु मथां। ही सिंध जी ख़ूबसूरती आहे जंहिंजो पाण लुत्फ़ बि वठंदा आहियूं, जंहिंसां पाण मोहबत बि कंदा आहियूं, जंहिंसां पाण प्यार बि कंदा आहियूं। हिन जो नालो कणिक जो फ़सुलु आहे, जेको थोरो उभरियो आहे, मथे आयो आहे। कणिक कॾहिं पोखिबी आहे ऐं कॾहिं उनजो जेको लाभ थींदो आहे सो उन में त टाइम पीरियड लॻंदो आहे। ही उहा ई कणिक आहे जेकी असां पंहिंजे घरनि में, होटलनि में मानी तौरु इस्तेमालु कंदा आहियूं, रोटी तौरु इस्तेमालु कंदा आहियूं, खाईंदा आहियूं, पीअंदा आहियूं, वॾा थींदा आहियूं। ही उहा ई कणिक आहे। हिन कणिक में थोरो टाइम आहे। ही अञा मुंहिंजे ख़्याल सां नंढड़ी आहे। हिन में अञा टाइम आहे। तक़रीबन ही जेकी मुकमिल थींदी, हिन जो लाभ थींदो, लाभारो थींदो, उहो मुंहिंजे ख़्याल सां त जून जुलाई में थींदो आहे, या उहे 2 महीना गुज़ारे करे पोइ ई थींदो आहे। सो चवण जो नंढिड़ो मक़सदु इहो आहे ऐं वीडियो ठाहिण जो ई मक़सदु इहो आहे त तव्हांखे ॾेखारियां त ही मुंहिंजी सिंध आहे, हसीन तरीन सिंध। ही कणिक जो फ़सुलु आहे। ही ॾिसो था, ही अञा नंढो आहे। इन खां बि कुझु नंढा ॿिज आहिनि, पर वरी हिते थोरो वॾो ॿिज आहे कणिक जो। सो आस्ते आस्ते इन कणिक जे फ़सुल जी लंबाई थींदी वेंदी। ही कणिक जो फ़सुलु लंबो थींदो वेंदो, वॾो थींदो वेंदो ऐं पोइ हिन जो लाभ थींदो। ॾिसी सघंदा हूंदो, ही कणिक आहे। ही उहा ई कणिक आहे जेकी पाण घरनि में यूज़ कंदा आहियूं, इस्तेमालु कंदा आहियूं, रोटी पचाइण जे लाइ, मानी पचाइण जे लाइ। ही उहा ई कणिक आहे। ॾिसो था कीअं मुंहिंजी सिंध सरसब्ज़ आहे, ग्रीन ई ग्रीन। हर तरफ़ तव्हां चो तरफ़ ॾिसंदा हूंदव, तव्हांखे सिर्फ़ु ग्रीन ई ग्रीन नज़र ईंदो, ग्रीन ई ग्रीन। ही मुंहिंजी सिंध आहे, ख़ूबसूरत सिंध, सरसब्ज़ सिंध। दोस्तों, असांखे हिन सिंध खे हमेशह सरसब्ज़ रहण जे करे ऐं हमेशह हिन सिंध खे सरसब्ज़ ॾिसण जे लाइ पंहिंजे हिसे जो हर रोल अदा करिणो पवंदो। पोइ चाहे नंढो हुजे, उहो सिंधी नंढो हुजे, वॾो हुजे, ॿार हुजे, ॿुढो हुजे, औरत हुजे, न्याणी हुजे, केर बि हुजे, अगरि उहो पंहिंजी सिंध खे ईअं ई सरसब्ज़ ॾिसणु चाहे थो त उनखे पंहिंजे सिंध जे हिन सरसब्ज़ी ॾिसण जे लाइ पंहिंजे हिसे जो रोल अदा करिणो पवंदो। तेसिताईं पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु रखिजो। वरी हिकिड़े नए वीलॉग सां तव्हां वटि थींदासीं हाज़िर। तेसिताईं पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु रखिजो ऐं ढेर सारियूं कजो दुआऊं असांजे लाइ ऐं मुंहिंजी सिंध धरती अम्मा जे लाइ। थैंक यू ऑल।